हांडी। हा? ओ धैर हांडी। हा। आपण गोरमाटी माई क्यों फोडे? ए भियाई कसो वचवच करी? हा, टर टर बोल। हा। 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 ई काई करी? टिटोडी। हा। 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 हेलो। चल, फेको दे। हा, जना। हा। ओ धैर हांडी, हा। काई गोरमाटी कनेती आई हुई, हा। काई पाच राजस्थान आई हुई। राजस्थानेती आई हुई, काई पाच ये देवतेगड बोले हुई। हा, हा। ये फोडे हुई। गोर गोर फोडे काय? गोरमाटी फोडे। गोरमाटी फोडे हुई। सासीच। सासीच? अन तू काई चोक लबाडी केना मेलो छी की? लबाडीच केलो। तू हाई कोनी कर्याळो। हा। तू हात बांधलेन पाच PSI बेर मुनी उभे तो ये लोक जळा जळा मारच म्हणा। तू नाचे माई नाचे। हा। हा। हाई कोनी? आज समाजेन कळ जीव बोलतो जो नी। हा। हाई तो ठीक कसतारो भुरा माणस। हा, जना, हा। गोरमाटी अन ई कृष्ण एने दोईन काई संबंध विय? हा, कुणसो वंशस्थ विय? कुणसो वंशस्थ विय? हा। एरो तो घणो मोटो लेखो छ। मारो कृष्ण कन्हैया रे देवे मा मारो। मारो कृष्ण कन्हैया रे देवे मा। आओ, आओ। राजू। हा। ए राजू, टोपी का नाक रे बा, मार तो समरा लायची तिरुपती जा। हा, हा। देख, गोरमाटी, हा। पहिला राजस्थाने माई कोनी, राजस्थानेती आंगच एक प्रांते में ते, वो कुणस प्रांते में ते, नानू साद आयो अबे, पण गोरमाटी लदणी लादे, और पाच लदणी लाद नाके। हा, नानू साद कलियुगा। नानू साद? हा। कलियुगा माई। हा। अन गोरमाटी? आंग। आंग द्वापारेम काई? हा। तारो सत्यानाश वेजा। ई मराईन बेटो छे। या एरो सांभळो मतो, ए मारो सांभळो। ई नानू साद? नानू सादेन कलियुगाम लायकचन गोरमाटी द्वापार युगेम कस। त्रेतायुग, कृतायुग माई गोरमाटी येते कोनी काई? हा? ओर बगे तो भारी विवरण कच, आपण गोविंद महाराज घणो ज्ञानी छू। हा, जेरे सारू कचा। यांगा पाचा घणो मोटो ए मा। गोरमाटी वेते ऋषी माई। आज चनेकांड हमारो टीप टाप गपचूप वे जाय तो समाळो सेज। हा, पेटेम घालो। आज ती 3-4 दाडेर कार्यक्रम वेगो। हा। हाई खिचारीच केची, हा। हाई खिचारीच केची, काई लढली। हा। घणो खिचारीच। घणो खिचारी। कालेन एक भूतेन भेळ मेले ते मारला। हा, घणो आचो येतो। ओ न पुराण बोल, न काई न बोल, हा। बरे भुंगळो, ढुंगळोच बोल। हा। चलकोडी। अन एक चलकोडी। हा। बोध चलकोडी, खागी गोलकोडी। हा, काळी पिळी। कालेन एक चेंद्रू मास्तर केन हवेरी सारो चवन भेळे ते। हा। ओर लार बोलगो छू म। तारो तो न रे मारो। तारो तो न रे मारो मन। नाम तो कुछ मारो मनच बोले रो। असु लार भजन करे रो। हा। अन ज्ञानी लार भजन करे रो। चणार झाडेती टिपो घाले रो एकच। आज अस ज्ञानी उलार भजन करे, हा। तो चार वाते समाजेरी मळीय। हा। कोणी कतो चार वाते समाजेरी मळ जाय। आपणे कने तिपतोई बोले जाय। हा, हा। पण ज्ञानी लार ज्ञानीन भेळणो कच। हा। अन अज्ञानी लार भजन किदे केन कतो। हा। अब काईच पीट पीट बजी हाटच जाव। तमुन काय कहतात गुरुबळ? हा। नर नारी। नर अन नारी। नारी। हा। हा, बापू। हा। हा। नर नारी, आपण गुरुगोळ छेनी हो। हा। वो मोठ छा वो शिकाव जको साली शिकते जाणो। हा। नर नारी माई साली शिकतो गो केन कतो। हा। हाथ से देना, फजूती होना आओ। हाँ, होटल में खाना, हाँ। मसूती में सोना। होटल में खाना, मसूती में सोना। हाँ। तेर काला माई 15 मिनिटेरो टाइम छ, हाँ। पण महाराज घण दूरेती आमेलोच। हाँ, ओन पहले दे। म दाड़ीरो छु। हाँ। म दाड़ीरो छु। हाँ, वाट घोळा गी। हाँ, रुद्रापुरेन दाड़ी आयु कोनी, आदर राम भिया हमार भजन कार्य दाड़ी भळू करू छु। हाँ, हाँ। हाँ, का कतो? ऑनलाइन। म छु जसो। हाँ। म देखेन काळो जार छु, पण काळो जार कोण छ कतो कृष्णा छ। हाँ। असो खिलाड़ी छु। हाँ, हाँ। तेरे सारू? आओ। हाँ। असो ज्ञानी ओर वाते लो, हाँ। ओनोर वातेती सणन। हाँ। आज काई भगवंतेर जागरणी करे छो, हाँ। वो ज्ञानेर जागरणी करो। ओ। ठीक है, केन कतो तमुन चाव काई काई केन कचको मन मालूम छ। हाँ। वो सेज वंगारतो रुचु म चने चने। कच कच काचो। म मसालो घालन मस्त मस्त करन तमुन। जीरा राईस। जीरा राईस करन देतो जाऊं छु। आदर भियार महाराजेर वाणी सांभळो, आची ज्ञानेरी वाते छ। घण अनुभवी छ समाजेर बारे में। घणमोठ पंडित छ। घणमोठ पंडित छ। हाँ। तेरे सारू हमार टाइम 15 मिनिट वेरी छ, हमार कने एक वॉचमैन उभार मेले। हाँ। कालेन पाचेर तांडेम गो तो म। हाँ। भजन बोल रो। आ दादी डगर गी छोड़न, दादा रे गो रे घरे। हाँ। आंकी मिचन काढू जर माई सेज डगर गे। हाँ। सेज जायर तडा छेनी न। हाँ। अन पाचेक लो डोकरा इदे येरसो। हाँ। डांग लेलेन एवढी ती न ओवढी ती डगरो हिंडरो। हाँ। दादा, सेज उठन जा मेले, तू कसेन हिंडरो छी मार पाच? कत डगर गे को। हाँ। बेटा तार काई तपचे, बोल तू, बोल, बोल तू, बोल को। हाँ। ही का प तू एकलो छी, तोन कोण बला लायो ते ओन धुंडरो तू, ओन एक दी छड़ी दू की। हाँ। ज्यों छड़ी देवाड़ो न मत मरायरो, तमुन कशी चा मन मालूम छे। हाते माई हात दीनी छोरी, का करगी मनसेन घात। असो काई वेगो ए तोन, परदेसी करगी मन। असो काई वेगो ए तोन, परदेसी करगी मन। हाते माई मोटी मोटी mobile, WhatsApp chatting. हाते my mobile, हाते माई, हाते my mobile, WhatsApp मोटी चॅटिंग। टाइम वेगी, का कतो, तमुन असी चाव केन मन मालम छ। हा। आतो आतो एक एक फेकातो रुचु। हा। तम हई हई डोळा करते। हा। बोल जगद्गुरु संत श्री सेवालाल।